बलौदाबाजार जिला के रिंगनी केसदा गांव म नवा बनत APL Apollo building product private limited के मुख्य गेट म प्रबंधन द्वारा एक ठन शिकायत पेटी लगाए गए हे, जेमा कंपनी म काम करइया मजदूर, ठेकेदार अउ कोनो ल भी जेन बड़े साहब कना नइ मिल सकय अउ अपन बात ल नइ रख सकय, तिंखर मन बर कंपनी के बाहिर म शिकायत पेटी लगाए गए हे, जेमा ओमन अपन मन के बात ल रख सकय अउ जेन भी शिकायत अउ सुझाव होही, तेन ल ओ पेटी म लिख के डाल सकत हे। कोनो भी किस्म के शिकायत मिलथे, तेन ल कंपनी के मुखिया ह 7 दिन के भीतर समस्या के निवारण करथे। शिकायत पेटी लगाए के संबंध म अपोलो कंपनी के प्रबंधक मित्तल ह कहिस के एखर से मजदूर अउ ठेकेदार मन के समस्या के निदान जल्दी से होही अउ काम सुचारू रूप से चलही, जेखर से सब्बो ल फायदा मिलही। शिकायत पेटी ह मजदूर, ठेकेदार अउ कंपनी के बीच पुल के काम करही। अपोलो प्रबंधन के द्वारा मुख्य गेट के सामने शिकायत पेटी लगाई गई है, जिससे ठेकेदारों और मजदूरों को सुविधा मिलेगी कि किसी प्रकार की कोई भी बात हो, सीधे संयंत्र प्रबंधक से न मिलकर वो अपने जो शिकायत हैं, वो शिकायत पेटी में डाल देंगे। संयंत्र का ये बहुत ही अच्छी पहल है। इस पर ये देखना होगा कि मजदूर और ठेकेदार किस तरीके से इसका कितना लाभ ले पाते हैं। बेरा हे छोटे से ब्रेक लिए के, आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।